नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम ब्रांड मीटर भोजपुरी ऑर्केस्ट्रा सॉन्ग। और दिल से बताओ तनी भैया, एक नया म्यूजिक बनवा के तरीका से गायकी कर देतानी तो गाना 100% वायरल होखी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के हमारा वीडियो का अपडेट सबसे पहले मिले। काहे कि भैया हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत। रउआ जैसन मीटर चाही बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फुल गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए। और हाँ भैया, गावे में कहीं रुआ खटकी ना, तुकबंदी कहीं एकदम एने ओने ना हुई, जौन भी गाना एकदम सटीक रही। तो आज के मीटर देखी कैसे गावक बाटे, बहुत बढ़िया लय बाटे। अरे आज डीजे पर होले होले जदी कमर न हिली हो, सिक्सर के नोक पजैबू टंगाई रसीली हो। अरे आज डीजे पर होले होले जदी कमर न हिली हो, सिक्सर के नोक पजैबू टंगाई रसीली हो। करबू छहातारा बढ़ी जाई खतरा, भागे के मौका न मिली हो, सिक्सर के नोक पजैबू टंगाई रसीली हो। एहो आज डीजे पर होले होले जदि कमर न हिली हो, सिक्सर के नोक पजैबू टंगाई रसीली हो। तब भैया मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सएप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं, वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।